ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ भाजपा ह विधानसभा चुनई बर चार झिन प्रत्याशी के चौथा अउ आखिरी सूची जारी कर दे हे। इही बीच जनता कांग्रेस छत्तीसगढ़ ह घलोक आज अपन दूसर सूची जारी करिस। राज्य म विधानसभा चुनई ल देखत हुए लागू करे गे आदर्श आचार संहिता के बाद ले अभू तक प्रवर्तन एजेंसी ह 30 करोड़ 52 लाख रूपिया ले जादा के अवैध धनराशि अउ आने-आने जिनिस जब्त करे हे। अउ आजादी के अमृत महोत्सव के चलत राजभवन म 27 अक्टूबर के मेरी माटी मेरा देश अभियान के चलत राज्य स्तरीय कार्यक्रम के आयोजन करे जाही। अब समाचार विस्तार ले। भारतीय जनता पार्टी ह छत्तीसगढ़ विधानसभा चुनई बर चार झिन प्रत्याशी के चौथा अउ आखिरी सूची ल घलोक जारी कर दे हे। एखर संग भाजपा ह अब प्रदेश के सब्बो 90 ठिन सीट म अपन उम्मीदवार के घोषणा कर दे हे। पार्टी ह आज जउन चार प्रत्याशी मन के सूची ल जारी करे हे, ओमा अंबिकापुर ले राजेश अग्रवाल, बेलतरा ले सुशांत शुक्ला, कसडोल ले धनीराम धीवर अउ बेमेतरा ले दीपेश साहू हवय। उहें, कांग्रेस पार्टी ह पहिली ही प्रदेश के सब्बो 90 ठिन सीट म अपन उम्मीदवार के घोषणा कर चुके हे। इही बीच जनता कांग्रेस छत्तीसगढ़ ह घलो आज अपन दूसर सूची जारी कर दे हे। पार्टी ह रेणु जोगी ला कोटा, ऋचा जोगी ला अकलतरा अउ चांदनी भारद्वाज ला मस्तूरी ले अपन प्रत्याशी बनाए हे। एखर संगे संग 11 झिन प्रत्याशी के घोषणा कर दे गे हे। भारत निर्वाचन आयोग ह युवा मतदाता मन बर ध्यान केंद्रित करे बर चुनई वाले राज्य म हर एक जिला म एक मतदान केंद्र म युवा कर्मी मन के ड्यूटी लगाए के निर्देश दीन हे। छत्तीसगढ़ समेत मिजोरम, मध्य प्रदेश, राजस्थान, तेलंगाना म कुल मतदाता मन म 2.6 प्रतिशत युवा मतदाता हवय। एसो 1 अक्टूबर के 18 बछर पूरा करइया युवा मतदाता मन के नामांकन म विशेष ध्यान दे जात हे। निर्वाचन आयोग के चुनई साक्षरता क्लब स्कूल के लइका मन बर कतकोन गतिविधि करत हे। ए क्लब ह कॉलेज अउ गांव वाला मन ल घलो मतदान करे बर जागरूक करत हे। राज्य म विधानसभा चुनई ल देखत हुए लागू करे गे आदर्श आचार संहिता के बाद ले अभू तक प्रवर्तन एजेंसी ह 30 करोड़ 52 लाख रूपिया ले जादा के अवैध धनराशि अउ आने-आने जिनिस जब्त करे हे। मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय ले मिले जानकारी के अनुसार प्रवर्तन एजेंसी ह निगरानी के बेरा लगभग 66 लाख 43 हजार रूपिया के 21,848 लीटर अवैध शराब जब्त करे हे। उहें, 2700 किलोग्राम ले जादा के नशीला सामान जब्त करे हे, जेकर कीमत लगभग 2.25 करोड़ रूपिया बताए गे हे। एकर अलावा 14 करोड़ 25 लाख रूपिया ले जादा के 158 किलोग्राम गहना घलो जब्त करे गे हे। प्रदेश म विधानसभा चुनई के चलत दूसर चरण बर नामांकन पत्र भरे के प्रक्रिया चलत हे। इही कड़ी म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज बेमेतरा पहुंचिन, जिहां ओमन ह तीनों विधानसभा क्षेत्र म प्रत्याशी मन के नामांकन रैली म शामिल होइन अउ आम सभा ला संबोधित करिन। बेमेतरा ले कांग्रेस प्रत्याशी आशीष छाबड़ा, साजा ले रविंद्र चौबे अउ नवागढ़ ले गुरु रुद्र कुमार ह आज अपन नामांकन दाखिल करिन। दूसर कोति, भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह सक्ती म आयोजित आम सभा ला संबोधित करिन। ए मौका म सक्ती विधानसभा क्षेत्र ले डॉक्टर खिलावन साहू, जैजैपुर ले कृष्णकांत चंद्रा अउ चंद्रपुर ले संयोगिता सिंह जुदेव ह नामांकन दाखिल करिन। श्री साव ह ए सबो प्रत्याशी मन के नामांकन रैली के बेरा उपस्थित रहिन। जानबा के अनुसार, दूसर चरण के चलत प्रदेश के बाकी 70 ठिन सीट म नामांकन पत्र जमा करे के आखिरी तारीख 30 अक्टूबर हरय। दूसर चरण के चलत 17 नवंबर के मतदान होही। प्रदेश म शत-प्रतिशत मतदान बर स्वीप कार्यक्रम के आने-आने जागरूकता कार्यक्रम के आयोजन चलत हे। आज दुरूग के इंदिरा मार्केट म कुआं चौक करा दुर्ग नगर निगम के अधिकारी, कर्मचारी मन ह व्यापारी मन ला शत-प्रतिशत मतदान के संकल्प दिलाइन। ए बेरा म व्यापारी मन ह अपन परिचित अउ तीर-तार के लोगन मन ला मतदान करे बर प्रेरित करे के संकल्प लेन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाची समाचार कोति। छत्तीसगढ़ विधानसभा चुनई के चलत भारत निर्वाचन आयोग के सी विजिल ऐप म लोगन मन ले मिलत शिकायत ऊपर तुरते कार्रवाई करे जात हे। ए ऐप ले अभू तक 771 ठन शिकायत मिल चुके हे, जेमा ले 761 ठिन शिकायत के निराकरण करे जा चुके हे। उहें, बाकी बचे शिकायत ऊपर घलो कार्रवाई चलत हे। जानबा के अनुसार, आयोग ला आचार संहिता के उल्लंघन के शिकायत सी विजिल ऐप ले मिलत हे अउ ए शिकायत के निराकरण बर मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय म अलग ले नियंत्रण कक्ष बनाए गे हे। मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह खुदे ए जम्मो शिकायत ऊपर होवइया कार्रवाई ला देखत हे। राष्ट्रीय मीडिया सम्मान बर भारत निर्वाचन आयोग ह मीडिया संस्थान ले 10 दिसंबर तक आवेदन बलाए हे। ए बारे म आयोग डहार ले जारी करे गे चिट्ठी म बताए गे हे कि मीडिया संस्थान ह आने-आने श्रेणी म पुरस्कार बर आवेदन कर सकत हे। मीडिया संस्थान ह चार ठिन श्रेणी, print media, electronic media, radio अउ सोशल मीडिया म पुरस्कार बर आवेदन दे सकत हे। एखर बर इच्छुक मीडिया संस्थान अपन आवेदन भारत निर्वाचन आयोग के अवर सचिव राजेश कुमार सिंह के नांव ले नई दिल्ली के पता म भेज सकत हे। आखिरी तारीख तक मिले आवेदन अउ अनुशंसा ला आयोग कोति ले बनाए गे निर्णायक मंडल के आगू पेश करे जाही। निर्णायक मंडल कोति ले चयनित संस्था ला अवइया बछर म 25 जनवरी के राष्ट्रीय मतदाता दिवस के मउका म सम्मानित करे जाही। आजादी के अमृत महोत्सव के चलत राजभवन म 27 अक्टूबर के मेरी माटी मेरा देश अभियान के चलत राज्य स्तरीय कार्यक्रम के आयोजन करे जाही। सीआरपीएफ अउ नेहरू युवा केंद्र के समन्वय ले आयोजित ए कार्यक्रम के चलत प्रदेश के 33 जिला ले 146 विकासखंड के सबो गांव ले इकट्ठा करे माटी ला राजभवन लाए जाही। सीआरपीएफ के अधिकारी मन ह आज राजभवन म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ले भेंट करके ओमन ला कार्यक्रम बर नेवता दीन। ए बेरा म सीआरपीएफ सेक्टर मुख्यालय रायपुर के डीआईजी एनके सिंह, 65वां बटालियन के कमांडेंट वीके सिंह अउ नेहरू युवा केंद्र रायपुर के जिला समन्वयक अर्पित तिवारी मौजूद रहिन। जानबा के अनुसार, आजादी के अमृत महोत्सव के चलत सब्बो ग्राम पंचायत ले भारत के शहीद मन के सम्मान बर घर-घर जाके कलसा म माटी इकट्ठा करे गे हे। ए सबो अमृत कलश ला नई दिल्ली के कर्तव्य पथ पहुंचाए जाही, जिहां कतकोन राज्य ले लाए गे माटी ले शहीद मन के सम्मान म अमृत वाटिका बनाए जाही। नारायणपुर जिला म सुरक्षा बल ह 4 किलो के आईईडी बरामद करे हे, जेला मउका म ही निष्क्रिय कर दे गिस। जानबा के अनुसार, माओवादी मन ह ए आईईडी ला ओरछा थाना क्षेत्र के गोटुलपारा के जंगल म जवान मन ला नुकसान पहुंचाए बर लगाए रिहिन हे। खैरागढ़ छुईखदान जिला के सलिहा गांव म काली देर संझा मां दुर्गा के विसर्जन यात्रा के बेरा मधुमक्खी मन ह मनखे मन ऊपर अचानक हमला कर दे रिहिन हे। एकर ले 26 झिन गांव वाला मन घायल हो गिन, जेमन ला तुरते इलाज बर खैरागढ़ के सिविल अस्पताल म भर्ती कराए गे हे, जिहां इलाज के बाद ओ जम्मो मन ला छुट्टी दे दे गे रिहिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ भाजपा ह विधानसभा चुनई बर चार झिन प्रत्याशी के चौथा अउ आखिरी सूची जारी कर दे हे। इही बीच जनता कांग्रेस छत्तीसगढ़ ह घलो आज अपन दूसर सूची जारी करिस। राज्य म विधानसभा चुनई ल देखत हुए लागू करे गे आदर्श आचार संहिता के बाद ले अभू तक प्रवर्तन एजेंसी ह 30 करोड़ 52 लाख रुपया ले जादा के अवैध धनराशि अउ आने-आने जिनिस जब्त करे हे। अउ आजादी के अमृत महोत्सव के चलत राजभवन म 27 अक्टूबर के मेरी माटी मेरा देश अभियान के चलत राज्य स्तरीय कार्यक्रम के आयोजन करे जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।